जय जोहार संगवारी हो, त कइसे हव आप मन? आज हमन अपन घर म लगवावत हन बैटरी इन्वर्टर। एह एमरॉन कंपनी के बैटरी इन्वर्टर है, बहुत महंगा पड़िस दादा। ये दे, मतलब, इखरे मन मिले हन शॉप म, ते मन ह लगायल तक आथे। मतलब, ये मशीन उशीन ल लेके एकर जेन बॉक्स रहिस हे, वो डब्बा जेन म रखथे, वो 500 के पड़िस हे। और बैटरी ह वही शायद 12.5 के पड़िस हे, और इन्वर्टर ह वही 5.5 के। बहुत महंगा पड़ गे। बैटरी ह शायद 160 एमए के हरे, और इन्वर्टर ह 900 वीए के। गर्मी आते ही हमर कोती लाइट कटे ल चालू हो जाथे, त मजबूरी हो गई इसे लगवाए बर। बहुत परेशान हो जान यार बिना लाइट के। दे डॉक्यूमेंटेशन करत हे थोड़ा, ओकर बाद चाहे 2-3 साल के वारंटी दे हवय। आप मन कमेंट करके बताओ काकर काकर घर लगे हवय इन्वर्टर।